भर ढेउदा ढोढ़ी जाने छेउदा। इतना छिले तो ना मर भर। सही बात हो कितने छिलते बाप सुना तारू हो बोली ना जी। दिन भर के हम आइल बानी काम हो गइल शाम कुछ करो इंतजाम हो दही में दम रही तबे लड़ी पैसे न है जाके निहाले। रे काहे रोता रे इन हुस्न के जलवों ने मेरा होश उड़ा डाला। निमन से बताओ हमके लागल की लाइक करत बिया यार बाकी ठेंगा देखा के गइल ना क्या री बतिया वजह रे ओ भाई हो हमरा सीतामढ़ी जाए के है। हो भाई तो घर कमा हो हमार घर घरे है ना क्या करबा हो। पूजावा ते फोन नहीं कोइले रे। अरे ओकर रिचार्ज नु और आ गइल बा कहलिए तोरा के रिचार्ज कराओ के। कौन पूजुआ मच्छर करू तोर बाप पैसा देता घरे में सुता लगी तो घर जाता अकेले तोरा मन लगता। अगर आपके